हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय, हनुमंत लाल महाराज की जय, उमा शंकर भगवान की जय। पावन धाम श्री शोभा के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम रन करकस राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। लाल देह लाली लसे, अर धर लाल लंगूर, बज्र देह दानव दलन, जय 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 कपिसूर। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। राधा मेरी स्वामिनी, मैं राधे को दास, जन्म जन्म मोहि दीजिए श्री वृंदावन वास। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि संप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। जोर से बोलना पड़ही दाई हो। प्रथम सीढ़ी भगवान के दरबार में आए हो ना, तो जयकारा प्रथम सीढ़ी। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो जाए तो कथा म आनंद आथे। हाथ ऊपर जोरदार, सब ला जयकारा लगाना हे। प्रेम से बोल लक्ष्मी नारायण भगवान की जय, दुर्गा मैया की जय, अपन अपन दाई ददा की जय, अपन अपन घर वाला। भाई दे, नारी मन बर पति देवता हे, तुमन बन जाव देवी अउ मन बन जाय देवता, ओकरे बर तो ये कथा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन आनंद हो जाय। चलो दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। हाथ ऊपर करके ताली बजा के भजन करना हे। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम। बोले लागही का? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। ते बानी कामे मिठाथे, अउ बनथे कामे बानी, भगवान के नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेकर कर्म बन गे ना, तो जीवन में आनंद। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। भगवान ला प्राप्त करना हे ना, तो कर्म ल बनाए लाग। अउ कर्म जे मन बनाई, ती मन तो भगवान ला पाए हे का? कइसे? कर्महीन हो जाबे त थोरे मिलही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कर्म ला बनाए बर अतका बड़ आयोजन करे हमर गांव प्रमुख सियान मन, हे कि नहीं? ता कतक सुंदर पावन धरा धाम। काली सांझ के होगे, काली घलोक टिपी टापा टपक दिस पानी। आते 60, हाँ, मालिक के दया हे, पवित्रीकरण होगे। अभी जादा गर्मी हे, रात के कहे रहे हो ना तुमन, 2 बजे ठाढ़ मंझनिया कइसे बइठबो निया कहे। अच्छा पानी धमका दी जा, कम से कम वातावरण ठंडा तो होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं तो गए, वो खेत में भरी तहन तो होइस कहात रहे हों, लेकिन ये ठंडा च करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया कृपा हे नी। सुंदर भगवान के कथा का आयोजन होहे तो जीव आत्मा कल्याण करे बर। कथा कतको होथे, लेकिन मन ह लग जाय ती कथा हे दादा। अब मन ह लगबेच नइ करही, ये जगह म आके बइठे छा, अब मन ह अंते भटक गे त कोनो मतलब नइ। ये मन ल भगवान के चरण में लगा। तग। मन को लगाना बंदे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। संत चरण में, प्रभु के चरण में। संत चरण में, गुरु के चरण में। मन को लगाना बंदे गुरु के चरण में। मन को लगाना बंदे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। मन को लगाना प्यारे गुरु के चरण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मन ह भगवान के चरण में लग जाय तो जीवन में आनंद आही, हे नी? ये बात हे। इसने एक झन राजा मन ल लगा दिस भगवान के चरण में, ओकर नाम का रहिस हे? विश्वामित्र महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ वो तो बुड़त के राजा हे ओमन भई, जहाँ सूर्य उदय होथे अउ जहाँ अस्ताचल जाथे, सूर्य बुड़थे, ओतका दूर के राजा। एक गांव दू गांव वाला बात नहीं। कइसे? वो बुड़त के राजा ते राजपाट ल ठुकरा दिस अउ साधु बन गे। काबर? भगवान के चरण में जो आनंद हे, हाँ, भगवान के चरण कइसे? का करत हो मन? वीडियो कॉलिंग करत का? ये डाला देखव दाई हो, अभी मोबाइल बंद। बता दे, मैं कथा सुने ला आए बहिनी, सांझ कन रांधहूं तब देखहूं कही। अभी कथा म मन लगाव ना, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आओ, कई झन नहीं आहे ते मन वीडियो कॉलिंग करवा, देखाने महाराज ला कही। ये धार देखो, कथा म ध्यान लगाव, अंते नहीं। हाँ, ओकरे बर बड़ा मुश्किल से, हाँ, मालिक के दया होय त समय बने। ओकर कृपा होथे तब बनथे, हमर सोचे ल कहीं नहीं होय दादा। वो दया करही तब अइसन मौसम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। अंते तंते नहीं, काली बने सुने हो का? आज काबर मोबाइल में धारे, हे नी, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का? राधे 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 श्याम से मिला दे। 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 श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। जय हो। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो विश्वामित्र महाराज राजपाट ला त्याग दिस अउ राजपाट ला त्याग के भगवान के शरण में चल दिस। हाँ, अइसे तपस्या अर्जन करिस त ओला राज ऋषि के पद मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अयोध्या के राजा हे ना, अब अयोध्या के राजा ते विश्वामित्र महाराज साधु बन गे दादा, हे नी? अब एक दिन जग म बाधा पड़े राक्षस मन, त एक दिन सोचे लग गे, अरे भगवान के अवतार हो गे हे अयोध्या में, अब भगवान ला मोला लानना पड़ही, तब ये राक्षस मन के, हे नी, उत्पात ह बंद होही। अइसे कह के विश्वामित्र महाराज अपन आश्रम ले चले लग गे, अयोध्यापुरी बर चले जात। अजी विश्वामित्र महामुनि ज्ञानी रामा सिया रामा। विश्वामित्र महामुनि ज्ञानी रामा सिया रामा। बसे विपिन शुभ आश्रम जानी रामा सिया रामा। बसे विपिन मुनि आश्रम जानी रामा सिया रामा। बसे विपिन शुभ आश्रम जानी रामा सिया रामा। बसे विपिन मुनि आश्रम जानी, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अयोध्यापुरी बर आत रहय, अउ जइसे अयोध्या म आइस ना, त उहाँ सरजू जी बहत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोटि कल्प काशी बसे, अउ मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोटि कल्प काशी बस जा, काशी में ना कई कल्प निवास कर ले, गंगा के दर्शन करबे तेकर पुण्य अब्बड़ हे, नहाना त अब्बड़ दूर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार। यमुना जी, हाँ, मथुरा में रहि यमुना जी के कई कल्प ल दर्शन कर, लेकिन एक निमिष सरजू जी कर खड़े हो जाबे ना, तो एक निमिष काला कथे, ये पलक ल झपकथन तेला। एक घांव अइसे चपकत ले घलोक सरजू जी के दर्शन कर डारे, त बाबा तुलसी कहाथे ओकर तुलना नइ कर सकंव मैं। इधर खसकते हो का? इधर आगू डहर आओ, वो बड़े कूलर ले हाथ डहर आगू मंगवा दूं। अउ वो डहर गड़बड़ होथे दाई हो, घाम हे ना, इधर आओ कथों वो, का कथे इहाँ? इधर खसके के अलग-अलग क्षेत्र हे नहीं गा? त उसने कथे का? हाँ, त इधर सरक जाओ आगू डहर। हाँ, भले वो कूलर ला हाथे कर लगवा दूं, हवा ही। इधर कइसे करबे, गर्मी के दिन हे। हाँ, इधर डटव दाई, एक कनी सामने, अउ आ जाही ते मन बइठत जाही। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। अउ सामने डट के बइठव। हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो सरजू जी बहत रहय, अउ सरजू जी ल देखिस तो तृप्त हो गे, हे भगवान। ये सरजू जी का हे? भगवान के ओकर आंसू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा जी का हे? भगवान के ओकर चरणामृत हे। अउ यमुना जी भगवान के पटरानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अश्रु भगवान के आंसू हे वो, हाँ, विष्णु जी के। अउ ओमे डुबकी लगात हे ते नानमुन बात हे का? कोटि कल्प काशी बसे, अउ मथुरा कल्प हजार, एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अयोध्या में अउ चल देबे, तेकर अब्बड़ महत्व हे। ये धरती नइ होय अयोध्या, त का हे, बैकुंठ के आधा टुकड़ा हे वो। ये धरती हे त मधु अउ कैटभ के शरीर से बनाय हे भगवान। कइसे? भगवान के ओकर केंघौवा से मधु अउ कैटभ जनम ली। देवी भागवत कथा सुने हो नी? ये तो मधु अउ कैटभ के शरीर ल मंथन करके धरती के उत्पत्ति होय। एकरे सेती मिट्टी एक बरोबर नइ हे। कन्हो जगह ललियाहा, कन्हो जगह करियाहा, कइसे? कन्हो जगह चटर्रा। तुंहरो गांव हे उधर चटर्रा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। त सबो जगह के मिट्टी एक बरोबर नइ हे। कारण का हे? शरीर तो हे, मंथन करके बनाय हे ओला, हे नी? एकरे सेती मधु कैटभ ला आशीर्वाद दे दिस भगवान। कोई भी पूजा के सामग्री अगर वो धरती में गिर गे ना रे, त ये तोर बर हे, हे नी? ये तोर हे, मोर में अर्पण नइ होय। ये नी धरती से उपजे हे का फूल पत्र सब ह, अउ धरती में गिर जातिस त ओला अशुद्ध मानतेन का? अरे तो माता ए, अउ उही धरती से सब झन जियत हन, अउ उही धरती ले गिर जातिस त अशुद्ध थोरे हो जाही भाई। भगवान में काबर नइ चघे हो? काबर मधु अउ कैटभ ल प्राप्त हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कारण अब अयोध्या बैकुंठ के आधा टुकड़ा हे, तो रौंदार होही महाराज, हे नी? तब ये धरती में नहीं, तब बैकुंठ के आधा टुकड़ा, जइसे काशी, काशी भगवान के ओकर त्रिशूल में बसे, गंगा ओकर धनुष के आकार में हे। हाँ, काशी में भगवान के त्रिशूल में बसे, केरल हा परशुराम के ओकर फरसा में बसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। केरल, तेकर महत्व हे भाई अलग-अलग, हे नी? हाँ, तो बैकुंठ के आधा टुकड़ा ल दे दिस, एकरे सेती ओकर नाम अयोध्या हो गे। आधा को दिया, इसलिए इसका नाम अयोध्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओहे अयोध्या में आथे कोन ह? विश्वामित्र महाराज यज्ञ के रक्षा करे बर भगवान ल लेगे बर आत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम राम राम, राजा राम राम राम। सिया राम राम राम। कइसे? कन्नी, एको कन्नी भगवान बर बने टांगव, अभी आय तेला बता दे। चुप्पे बइठे हे ते। ये ताली बजाय लागही, जोरदार। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा, हाँ, तहू मन बल कर, ये मन तुमन ला देखत हे जी। अरे वो मन टांगही, तहां मन टांगत रहो। हाथ ल कम से कम टांगव, जोरदार। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न वो। ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारिन वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। पहुना बन के आबे, मोर बेटी बन के आबे। मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारिन वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलारिन वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, विश्वामित्र महाराज उही सरजू में स्नान ध्यान करिस अउ सरजू जी ल प्रणाम करके अयोध्यापुरी में पहुंचे लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब